कि सोझा हमार बाकी दाल नाही गलता कि केहू कैले ना हो जान वैसन काम कदे हेलो गालबा सारा प्रॉपर्टी तहरा नाम कदे और की तहरा खाती जाने जिला जामे कदे होई बिगह के बिगह तहरा नाम को। बहुत प्यार मिल रहा है आदित्य जी को भी, आप लोग बहुत प्यार दे रहे हैं और अच्छी बात है ना कि कोई कलाकार अगर आ रहा है आप सबके बीच में अच्छी अच्छी चीजें लेके तो आप लोग उसको सपोर्ट करते तो मनोबल और बढ़ता है क्या कि बात से तहरिया बकात पता चलता सोझा हमार बाकी दाल नहीं गलता कि केहू कैले ना हो जान वैसन काम कदे हो। आज हम कहो कि सारा प्रॉपर्टी तहरा नाम कदे हो कि तारा खाती जाने जिला जामे कदे हो दो लाइन सुना दे सभी में से जो आप सबकी फरमाइश है। नहीं भैया कि कान्हा बोल के रही फालवा चले सीता के चलावा कान्हा बोल के रही फालवा चले सीता के चलावा लेकिन ऐसा जितना अतिथिगण बानी हमारे अरुण चाचा जी बानी चाहे दीपू भैया बानी परिवार के जितना भी लोग बोलो खातिर कि पावर बाकी खाली आदेला भाषण जानू चलेला जिला में हमारे शासन जानू चलेला जिला में हमारे शासन जानू अनममा दौले अच्छा वे रोक ले बहुत सारा गीत आइल बा लेकिन वही में से एगो गीत कि सुघर शरीर के सजावट बला आ देखी शरीर के बनावट बला वाला प्यार बाटे सोरयना आ राती भनई के मिलावट बला देखला आरे गजबे मजा मिल ले जा कि हो अकमर करिया सड़िया खिल ले जा कमर करिया सड़िया खिल ले जा कमर करिया कि सुघर शरीर के सजावट बला आ देखी शरीर के बनावट बला
भाई का भाई क्या हुआ जी? आप लोग ड्रेस पे हाथ मत लगाइए, गिर उड़ जाएगा कोई तब। अच्छा आओ आओ कि देखला अरे गजबे मजा मिले इहो रंगदार भइल बड़ी सा। विशाल गगन सर के आगमन भइल बा, सर के बार बार प्रणाम बा। कहत इहो रंगदार भइल बड़ी सा आजकल कि कमर पकड़िया सड़िया की ले जा कमर पकड़िया सड़िया चश्मा लगा के हैंडसम लगा तारा आ साउथ वाला हीरो से न कम लगा तारा तोहरा खातिर कि तोहरे के दिल हम देहबे करे जतु तो बम